खोटे जाइनी रे रे पगला तो अरे काता में मच्छर बांस रे का हो रे ई का चंपतरी बाप रे बाप ओरे ओरे हम तो ना नागमरी पागोई नि काता नहीं चुमको ओरे लोकोते नहीं के घास है गोड़ा ताटी इकरा के लेके भागे भागे द घरे बाप रे बाप अब हमार घास भूसा गोड़े के ना पड़ी हम तो राजा हो गई नी खाला ना करो चुरा के लेके भागे द हो आई बूढ़े के कुछ बुझाता है के जाने कहां चल गई बड़ी और ना बतौले बड़ी कुछ बनावे के ना खियावे के ना कुछ हां ना दाल दल बड़ी ना चावल दल बड़ी का के बनावे खियाव हो उठो तो काहे का पगला जली चल जली खेते में आया यान बुझाई कि 12 बजे 1 बजे का हालत है दीदी खाने ना बनी खाली चाय पी कर रहल जाई या बुढ़िया आइल कि अभी कुछ बनलहु नहीं खे तो वो तो हम रोरा देने पूछे नहीं है कि का बनी बताई जे तो सर से करा बनो पहले जली नु तो ओनिया मर और ढीला जली पते ना लागे मम्मी जी सोनी है निया जी ए चुप दिस अरे अरे हक्के वाड़ी होन लेहली तो बुझाते कि ना कोनिया उतर बनी उतर के बारी बंद करते मम्मी जी खोला ये रानी करे का भइल बा बुझला कुछ लेके होलियो चोरा के तू देखली हो काजे हेते तो कल नहीं कुछ नहीं हां चलिए ले तो पड़ रहा ना घर में केहू के जाय मत दियो सब चल अपन काटो का हेता नहीं करते अरे ले बनी अरे हम कुछ चीज माने हमर माया जी भरपुर जे तो तू लोग के बतावल करी खाना दाना ना बनी माया जी छोड़ी मम्मी जी अरे ए कुंडी चढ़ा कुंडी रे जल्दी धरा सर बंद कर से जल्दी के बड़िया आई काहे बोल गइल बन जी मैं ओई में सामान बड़ी सो बनावे खियावे अल्लाह के तो घर में खाए मत ना जी बस कह दिया नहीं वो घर में नहीं खे जाए के केहू के बस हम ई कह देले बनी हम जाते काम करे इतना घबरा तनी का भइल कुछ नहीं कोई नहीं हम देखो नहीं का लेके नहीं अरे हम का लेके आइल बनी रे कौन चीज लेके आइल बनी कोनो सामान लेके आइल बनी तब कुछ तुम तो नहीं बताओ चली कह चल मैया जी भलपुर तो हटम जा तनी घास गड़े का खाना दाना बनी ई काई रंगीली भइल बड़ी है दादा आइली ह दुका ध के मार होन के चल गइली अपनी के खाई पी जाना ही एकदम बुढ़िया ई काय होत को रखत बड़ी है दादा ये दीदी बुढ़ाते में हो जाला के सठियात लिखिन रुक जतनी ओहे काने बाड़ी हम दुआरा निकल सकेली न बाप रे बाप होई घर के लीला देख एक से एक नौटंकी दिखावे ला लो ने में ना बताओनी लो ना उहे बतावली कि का बनी तो हम जतनी आराम करे बाप रे बाप हम तो कभी सपनों में ना सोचले रहनी कि हमरा की हली नाग के मोड़ी मिल जाई रे दादा जात ने अपनी बेटी की फोन क के बता देबे हमर बेटी सुनी तो खुश हो जाई कि माई तो हमर राजा महाराजा हो गई बाप रे बाप पतोही से के कही हो दादा बाप रे पतोही तो जान जी से तो फोरवा के आधा आधा ले ली हस हैं अब दिन रात खातिर के अपन ना तू करम तो आगे दिन हमरा के दिक्कते न होई हो जतनी पहले हम अपन बेटी से बात कर लेबे काहे कि हमर बेटी कहले माई भौजाइन के ढेर कपार पर चढ़ा के ना रखल जाला कौन ऐसा बात होई हमके पहले बताई है काहे कि वो अपन जन्मल बिया तो आज हमार दर्द बुझी ना जतनी फोन लगा के बता देबे आ खुश हो जाई आ देखी का कहतिया बुझाता काम को हेलो खुश रह का रे बुची अरे हम खुश बनी हो हमार रनिए जान तो काहे नाग के मड़ी पौले बानी अरे घास गोड़ी गोई रही तरे आज जान जो है न बुचिया कभी हम सपनों में ना सोचल ये हमारे रनिया पा के लिया के घर में धो देले बानी वो घर में केहू के नहीं खिजाए दे तो मान ना कह देले बानी केहू घर में ढुकोबे ना करी का कहत रू बोल अच्छा ठीक बा हम तोहरे के देम हो तोहरे के देम हाँ कहिया हो तरू अच्छा ठीक बा टाइम लगा के अपन आव रखले बानी अइह तो जेवन कहबू जेवन होई ठीक बा कने तने हम अपनी बेटी से बता दी अच्छा ठीक बा उन्हें के ना कह कहता ना हमार बेटी खुश हो गई दादा ऐसे तो घर से हेने नहीं बतियावे खातिर चलो बतिया लेनी आराम से घर में केनो जहिया सहले ना लड़की हमारा अब आई तब ओकर आगे सोचम के दवाई खैला से अरे गम के दवाई खैला से अब दिल के दर्द ना जाता हो चुमले बाड़े जेवन गलिया जाने वही ले दुखाता हो बस खाली गाना गाई
ए ना होके तो सिंगरे बन जैती तो ठीक रही। ऐसन कोनो बात नहीं के हम तारा के बहलावा तानी फुसलावा तानी प्यार करत तानी। खाली घरे रह के प्यार करी ना नौकरी करे के ना छोकरी करे के खाली दिन भर घूमे के गाँव में और शाम के आए के बताइए कुछ प्यार आ मोहब्बत के खाली बात बतिया। अच्छा ऐसा कोनो बात नहीं के आज जाते नहीं बाजार है ठीक बा ना घर में तन जाई तो कहाँ घर में सुनी सुनी सुन का भेल बा तू रोकत तड़ू घर में नहीं खिजाए के। अरे तारा ला हम समोसा ले जाता नहीं ना हमारे समोसा वाले मत अरे ले। तू पगला तड़ू बतिया सुनी रमाई में लक्ष्मण रेखा खींच के गल बड़ी कि केहू ये घर में जाई ना। माई का बुद्धि पता ना कहाँ चल गेल बट बुझाते नहीं के। अरे हमारा के बोल लगे अरे हम कोन गति कदी हम रह दी बेटा ही ओकर ना बोली माई हमार समझ गेलू हमरा के जाए दो। जाई रमाई अब जन करियन नु रे समझ हम। अरे बाप रे बाप माई कोमरा कोड़ी से बांध ले बियानी दादा बांध ले बड़ी हमने पेनो अब हमनी के चोर चमार लागत नहीं जावन का जाना मन ला ना बात हमनी के तो चोर चमार बोल बनी जाना सुन बता ओहन बुढ़ी तो तोर के बते का बोल जी। अरे चुप कर का हो गइल रोरो जैसे रमाई कोइली ओई ते रोरो होर भी आके जाते नहीं। चुप माई से बताइए मैं ठीक ना हम जाता नहीं कहां जाते नहीं वहीं जाता नहीं बाजार जाता नहीं कहनी है ना इतना घबराइल बानी जो ऐसन का देख लेने घर में कुछ नहीं खी देखल है का लेके जाते जी। ये दादा ई बना बतावत आलो माई बेटा ना कुछ दिखावत आलो ओइसन काहे में रखली माई या बेटा लेके गइलन तो कैसे दीदी एहे जगह पहरदारी देत हो गरीब का पहरदारी हम दागन रनिया जी दीदी इहे के बैठा रनिया बैठा बैठा कहतन कि हमरा भूख लागल हो जात खाए माना करते रह गनी कि माई लक्ष्मण रेखा खींच के गइल बड़ी तब घर में घुसल हन आ कहीं का दुनी लेके निकल के माजने जैसे माई हाफत गई होई तेरी बेटो हाफत ई गइल काई में कुछ टोना ओना नहीं खिनु कइले हो तन चल के खोल के देखी ए ना जी दीदी जी रहे दी बुढ़िया एको गति ना छोड़िए रहे दी मत खोली बुढ़िया आज पूछे आरी तुम नहीं से पूछलानी अजी ई का करतो सब दुआरी पे दूर बड़ी रे हे में का कइले बनी रो सच सच बता में रूम में का धइले बन रो गरल से घर में ना रे दुआरी पे तबे से खड़ा हाय हो भगवान जी हाय हो भगवान चोरी सका रे तोरी के घर में के हां घर नहीं जा बताई कि का रहल पहले ही बताई के बड़ कर दे से खोल खोल जल्दी खोल खोल के खोल सब हे भगवान ये मेरी घर में का करे ढूक रही सो होता आई हो आई हो हमर मोड़िया मोड़ी भगवान। ये तो उगलो चाहिए अरे हमर मोड़िया नाग मड़ी पहले रही उहे रखल रही का हो गइले दादा और बचाई अकेले आजा तनी के लेके गइल बा रौना गगा लेके गइल बा ना आई हो भगवान जी के लेके गइल हो भगवान ये तो ना बोड़ बिया ए राम मोटा की बहुत बदमाश बिया। आया काई कोहिया के नाग बड़ी में धइले रहली हो चल चल पीछे चलो हमनी को देखल चल क्यों ताकत नहीं के ना बाप रे बाप हई हमारी घरवा में नाग मड़ी नाग नागिन बुझाता आके धो दिला हनु हम माई के मेहरारू के केहू के ना बताई ये अचानक हमारी घर में अरे दादा हम एकरा के ना सोनार के बेच के अपना मेहरारू के ना हार बनवाई झुमका बनवाई रुका के फोड़ के देखे ले बता अरे दादा हम तो करोड़पति हो जाई अपने एकरा फोड़ के तनी तनी बेचब थोड़ा थोड़ा पैसा जमा करके बैंक में जमा करब अरे दादा आयो दादा का काट दे श्री दादा आयो दादा बाप रे कहत रहला चिंटुआ की होने खेतानी देने गइल बाटे हां देखो हई देखा करा के करे अरे हाय देखा सुरता वाला है गांजा पी के भंगवा के सुतल बाटे रे अरे